शिकाय। शिकाय। आज वो वातेर गरज छ। छ, छ। तो आजेर जे कार्य छ, ये कार्यान कारण छ बळी। हा बा। राठोड परिवारे माईती दगडीबाई जमला राठोड इंदून जाना 14 दन वेगे। वेगे। आणि पुण्य आत्मार 14वी वच। डोकरीवर आयुष्यम काही पुण्य काम किदी हे, सच काम किया जगत में। हाँ, प्रभु का नाम लिया और न लिया। सो बरोबर। हा। जे आचो काम किदी करताने वर 14वे दनेर पावती छ। हा नी। याडी जायेर नातेती जे राठोड परिवारे प्रिया मातृ दुःख वेगो, वो सहन करे सहन शक्ती द, शाबास। न्यायोचित न्याय द, अतराच केतो ह्यो। तू अंदर जबाबदारी मत ल। छोट। ऊंचा वाल्यानी केलं। हा। आपणे डिलेप काही मत आहे। आपणे डिलेप काय आवश्य, आपणे ताकद छे। हा। आणि ज्ञानेश्वर महाराज आणि सुरेश महाराज तम जल्दी आओ। आज रेडी हो। हा, तमा अब मार कार्यक्रम वेर बाद में लगेच तमार कार्यक्रम सुरुवात व्हावा सर। तम जत्ता मंडपी मावने तो मन भजन बंद करतो हो कोनी। हा। ये सर तम जल्दी आओ। हा। तो बळी, हा। छोटीशी वेळ मळीच। मळीच। समाजेन। आणि पुरे आयुष्यात छोटीशी वेळ छ। हा। हा। कारण हा, वरकन वेळ छे। करतानी बापदादा के गे, हावनी। आगली छोड। पिछली छोड़, बीच में की झकाझोल के लागो। तो मळी हुई वेळेर संधी करा। हा। कारण मेरे प्यारे भाइयों, हा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. वा वा। तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वरासी. गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। गोपीनाथ भगवान की जय। गुरुदेव परशुराम महाराज की जय। सगुणे। चैतन्य शक्ति। हा बा। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। गुरुदेव गोवर्धन माऊली पिंपळगावकर। अरे वा। गुरुदेव परशुरामजी माऊली दुर्गसावंगीकर। हा। येंदून सत सत कोटी वंदन करतो ह्यो। हा। बेटे हुई मंडळीन जय सेवालाल केतो ह्यो। हा, छोटे से कार्यक्रम सुरुवात करा बळी। हा बा। वेळ कमी छ। हा बनी। आणि धावती वेळे धमाचार मोठो छ। शाबास। करतानी महाराज, हा। भजनेन सुरुवात करना के, हा। ती पण जुपी जापी छ। तू आज 5:30। आय तो जान पकड फुकटेर मळ घेतो, चालेल। 5:30 मेला। आणि सुरूच कर दे। पण, हा बा। साधू संत ऋषी मुनी के गे। के गे। वो गणनायकार नाम लेशिवाय कार्य सिद्धीन जायनी। करतानी श्लोक डबे हाक मारूचू। हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हे गणनायका, हा। तू सुखेर कर्ता। आणि तू दुखेर हर्ता छी। करतानी, हा। तोन विनंती करूचू। हावनी। या हमार छोटे से कार्य मा आजो, हा। आणि हमार कार्य पार लंगाजो। शाबास। कारण बळी, हा। आज गरज छ। हा। प्रत्येक भजन्या आपापणे विषयानुसार, आपापणे माहितीनुसार, हावनी। बंजारा समाजेर संस्कृती कच। भगवान श्री श्री अकल वेगळी वेगळी, कुण कसोच काय। वेगळी वेगळी अकल दिनो। केम काय भरमेलो जी केतु आईनी। रात्र भरेती आपण हा नामदान चालू छ। अध्यात्म प्रिया बोले। हावनी। अध्यात्मेती जीवनेर हित जरूर वच। वच, वच। पण, हा। समाजेन सामाजिक सांस्कृतिक बी गरज छ। हा। बंजारा समाज काई छ, बंजारा समाजेर अस्तित्व काई छ। हा। ई बी देखा थोडसे। हावनी। बाई, हो। 19व्या शतकेर माई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को, हा। ज्या समाजाला इतिहास माहित नाही, तो इतिहास घडू शकत नाही केला। पण ठीकच बंजारा समाजेर, हा। इतिहास कते दिस। वा रे वा। बंजारा समाज कतराक जुनो छ। हा। ई देखेर गरज कारण बळी। महाराज रेर बाद में इतिहास ढूंढेर कामच छे। का? पटेर बळद्यान रांग कमी रच, ओतरी भजन्यान रांग देऊ लागरोच। वात खरच। हा। पण आपल्या समाजेर जे इतिहास, वा वा। एक तो भजन रूपेती जीवन छ। राजू महाराजन केवळ रूप। तार वय कतरी छ केला, 60 वर्ष। म को 60 वर्षेम महाराज यात्रा तू चालूची काई? कोनी, नी। हा। तू काई जमे जेरो जेन जमत। कराई फुटीच काई। करण बळी, हा बा। भजन कच। हा। बणजारो दूधेरो धारे, बळी, हा। बंजारा समाजेर, हा, इतिहास आणि आपण जे रात्र भरेती, हा, आध्यात्मिक बोलरेसा। हा। बंजारा समाजेर माई ई ताकद छ मेरे प्यारे भाइयो। हावनी। जे वात, हा, वेदेर माई छ। हावनी। ऊ वात बंजारा समाजेर गिदेर माई छ। गिदेम छ। जे वात, हा, तुकाराम महाराजेर गाथार माई छ। हा, ई गोरमाटीर माताम छ। ई कुकाई? हा। आपण वात, हा, म्हणजे वाळे पर बोलेर छी। कोनी नी, आपण ठाकरे जतन कर मेले जोन लोक। पण बंजारा समाज आहे कतेती? हा। करताय मेरे प्यारे भाइयो। हा। बंजारा रे। बळी भजन केरोच। बळी, हा, बोल। भजन केरोच। हम छेनी रे आज कालेर। करतानी, हा, हम छेनी रे आज कालेर। हा, बनी। महादेवेर बणेचा, हा, गणेर। शाबास। महादेवेर हिंडे चलार। हा, बनी। बंजारा समाजेर इतिहास कोई 11,000 वर्षेर पूर्वी केच, हा, कोई 5000 वर्षेर पूर्वी केच। वा, वा, वा। पण, हा, बंजारा समाजेर इतिहास धोंडे सारू, हा, आपापणे परीती कवी प्रयत्न करच। हावनी। आणि म बी जे वाचो, धोंडो, सर्च किदो, हा, तर मन ई सांभळेन मळो, बंजारा समाज महादेवेर जे गण छ, वा, वा, वो गणेर माई पाच गण रेते ते। हा। वतेती बंजारा समाज आयच। हा। महादेवेन, हा, अनेक अनेक भाषार माई, हा, कोई मेहुआ कच, हा, कोई मेलुआ कच, कोई मोला कच। शाबास। कारण एक आपणे समाजेर माई कहावत छ, हा, एक मोला के तीन बेटे, राधा, वरुण और पाया। शाबास। काई? हा। एक मोला के तीन बेटे, राधा, वरुण और पाया। हा। बंजारा समाज वतेती आयच मेरे प्यारे भाई। हा। समाज अतरा जुनो रे बाद में, समाजेर संस्कृती अतरी जुन रे बाद में, हा, आज हमार बाल बच्चान जर हमेन शाळार माई सर्टिफिकेट काढेर हुए, हा, तो आदिवासी प्रमाणपत्र काढणू लागो। काढणू लागो। ये भारत देशेर माई खरो आदिवासी कोई जर हुए तो बंजारा समाज। वा वा, आंगडा हिंडे वाळा रखरन कच भालो। ये भारत देशेर माई जे रेल्वे काढे हुए, हा, रेल्वे मार्ग शोध जे लगाए हुए, गोरमाटी। ई गोरमाटी लगाए। हावनी। करण बळी, हा, गोरमाटी रे गिरे। बळी, हा, साम्य देखा, हा, इतर संस्कृतीम बंजारा संस्कृतीर माई काई ताकद छ। वा, वा, वा। जगद्गुरु तुकाराम महाराज बोलो, हावनी, जगतेर गुरु केगे। केगे। ज्ञानेश्वर महाराज बोलो, हावनी, भक्ती किदो। हा। तो बंजारा समाजेर माई वात कतेती आई? कतेती? से देवेरो देव, हा, जेन महादेव के जावच, हा, वो महादेव कंटी बणे हुई, हा, ई बंजारा राष्ट्रीय पिंड छ। हा। करतानी बळी, हा, माचळीर पिलान पोहणो शिकाणू लागे। लागे, लागे। कारण बंजारा समाजेर संस्कृतीर माई जे अतरा उंडो ज्ञान छ। हा। करतानी बळी, हा, तुकाराम महाराज को। माचळी के बरोबर माटीर मुंडेम लाळ आवगी। लाळ आवगी? हाव। पाणी देखले बरोबर, सुके जाके दुआ करे, वामत आये देस। गुरुळा करले दुआ। बळी? हा। देखा? हा। तुकाराम महाराज को। हा। देह ही पंढरी, आत्मा पांडुरंग। हावनी। नांद तसे सुखे श्रीरंग। शाबास। देह, हा, ई पंढरी छ, हावनी। आत्मा एम पांडुरंग छ। हा। ई कोण को? तुकाराम महाराज को। हो। पण हमार बाप दादा, हा, येच वातेन कू काई फेरे, हो। ये वातेन कू बसारे करतानी, हा, एक जुने, हा, लेंगीर में हमार दादा को। वाह, वाह, वाह। काया नगरी मा जोगी आयो रा पावणो, काया नगरी मा। काया नगरी मा जोगी आयो रा, आयो रा पावणो, काया नगरी मा। वा रे मेरे वा। बहुत अच्छे। अरे मेरे भाई। बळी। काई को दादा? काया नगरी मा जोगी आयो रे पामणो। काया नगरी मा। म्हणजे एक ताल, दिय ताल आणि तिसरे ताले का को बा? का को? रातेन राजू महाराज भजन बोलो। हा बा। सप्त चक्र छ। हा। चक्रेर बद्दल रात बोलना की आप काही बोलवाळो कोनी। रात चक्कर खान पडगो। सांभळ ना। हा बा नी। पण महाराज, हा, जेना आज्ञा चक्र काही जावच। शाबास। कत छ? भ्रुकुटीर माई। हा। साधू संत आत्मार ठिकाण कत होत आहे? हा बा नी। आज्ञा चक्रेर माई। वा, वा, वा। संत केना के ठीक छ। हा। पण मार दादान ई वात काही मालम। वा, वा। करतानी आपण देखे की जेर मूळच असो छ। हा, तिसरे तालेम के। तिसरे तालेम का के बा? हा। पिंड देह स्थिती ब्रह्मांडी पसारा। वा, वा, राते तो आधी वचा जाऊ। हा। करतानी आणि घाण जागेर देवरच मंदिरे लोक पुजारी तो झाडेन रकाड मेले पिसा दे दे। करतानी बळी चालू विषय प्रिया, हा, जे समय सामती आयो पारितोषिक छ, हा, पूजनीय जयसिंग बापू भजनी मंडळ रोडा इंदूर सामती 11 रुपया। थोडंच काय? 2000 आरोग्य दे। बळी, हा, भजन करोच। हा। स्वरेर ज्ञान भरो गोर गिदे माई। हावनी। सांज डपळाप नाच भियाबाई। वा, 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 वा। बळी? हा। बंजारा गीत बोलो। हावनी। बंजारा समाजेम ताकद छे बाई, अब रोतू रोती गीत गालच। गालच। रोज, रोज। ई समाज, एन रोतू आवच न गातू आवच। रोतू रोती गावच। गावच। अन गातू गातू रोलच। रोलच। बाकी कोणसी संस्कृती देखो, मेवात लाभेवाळ कोनी। लाभेनी, लाभेनी। बळी? आपण जर हसू पडे तर मुंडो बंद रच। बरोबर छ? आपण हसूही चालू रच आणि मुंडोही चालू रच। करता ये समाजेर ताकद देखा। हावनी। स्वरेर ज्ञान भरो। हा। बेनी नाचो कते दिया है। कते दिया है। जना आपण आभालच केना के, हा, आपणो मूळ, हा, महादेव छ। महादेव कनती आयो समाज। वा, वा, वा। ये जगतेर माई से पेक्षा मोटो डान्सर कोई जर वे तो सुशिक्षित लोक छ, हावनी, जेन महादेव के जावच। हा। आज पिक्चरेर माई भी जर कोई, हा, मूर्ती रकाडते हो तो नटराजेर मूर्ती। वा, वा, वा। जेन महादेवेर, हा, तांडव नृत्य के जावच, वोर पेक्षा मोटो नृत्य कोई छे चा? छेनी, छेनी। करतानी बंजारा समाजेर ताकद छ। हा, बरे। हमार संस्कृती केर माई भळी कोनी छ। कोनी नी। हा। करन बळी खाली माई रकाडा। हा, बरं। बंजारा रे गिरे। जगतगुरु सेवालाल महाराज, हा। जन बंजारा समाजेर माई हुकमेर वाणी को। हा। सेवालाल महाराज को, रपिया कटरो पाणी आवक जाय, आवक जाय। बदे सिंग सोनेर वे जाय। जाय। लोक केलागो, गोर लांबी झाडीन चले जाय। जन लोक केलाग, बापू वेंडो लागो काई? हा, काळ्या रंगोळी खळखळ वेवरी केलागो नी, रपिया कटोरो पाणी केरो छी। पण हमारी छोरी पण भविष्य वात की बळी। ठीक, ठीक। आप काल परमेदन दवाळी गी। हा। आणि दवाळीर माई छोरी, हा। रातेर माई ढाकणी लेन मेरा मांगी। हा, वनी मांगी हो। काई की रात अंधेरी है, दिवलो बाळ लीजो। लकडीरो तोदो है। अरे वा, चकला चीर लीजो केलागो, लोक तो जंगलेम रेवाळ वे ते दन का लकडी खटो वेतो काई? बरोबर छ। हवनी। अतरा लाईन रो कोनी बा, ठीक छ, दिवलो बाळ। बरोबर छ कोनी। हवा। अतराच कोनी बळी। हा। दुसरे कडे की, हा। पाणीरो तोदो है, झारी भर लीजो केलागो। नंदी खाळ्या खळखळ, तू पाणीर काई करत? देख ल। कोणी समाजेर माई ताकद छ वेळेर अभावी। हा, दोई दोई भायान बेटे वेरे छो। तम सवार भेटो मन तम वाटे। बंजारा समाजेर ताकद देखा करतानी मेरे प्यारे भाई एकच केछा, हा। गोर छा गोर करिया, मोयो मरजुक सर्जित करिया। अरे वाह। ई ताकद छ समाजेर माई जगतगुरु सेवालाल महाराज आयो। हा। नामदार वसंतरावजी नाईक आये करतानी समाजेर काया माया पालट वेगी छ। वेगी। आज ते समाजेन, ये समाजेर नवतरुणेन विनंती करू छु। हा। तो एर सारू समाजेन विनंती करतो, आपणे समाजेर माई आपण जागृत करा। आणि जे आपण फसगो, आपण तुकाराम महाराज एक भजन र जुनो। हा। मार समाजेन करो जतन, न खायचे कोई लुटन। वर जिलकरी तुन मालम छ, महाराज नेहमी भजन गातो तू। आज तुकाराम महाराजरो भजनेर गरज का छ? हा। आज समाजेन लुटते जारे, समाज लुटातो जारो छ। वा, वा, वा। करतानी से नवतरुणेन सुशिक्षितेन विनंती करू छु। हा। आपणो अधिकार मांगेती मळेनी, खोसन लेर छु, वेळ छ करतानी मेरे प्यारे भाइयो। हा। वो कार्यक्रमेन कळावा, हा। थोडक्यात कळावा, लोभ असावा। हा। कार्यक्रमेन आतच झाला। जय सेवालाल।